जय जोहार संगवारी हो, मोरे चैनल ला नया हो तो सब्सक्राइब जरूर करो। आज एक ठन बात कि नरेंद्र मोदी हमर प्रधानमंत्री ह एक नारा लगाइस कि एक पेड़ माँ के नाम, एक पेड़ माँ के नाम, न, एक पेड़ दाई के नाम, अपन दाई के नाम एक पेड़, एक रुखवा, छत्तीसगढ़ी म पेड़ ला का कहिथे? रुखवा। एक रुखवा ह दाई के नाम, एक पेड़ माँ के नाम। तो फिर हसदेव जंगल काखर नाम? अडानी के नाम? मतलब, वो शरम ला घलोक शरम आ जाही। अरे, जेन बोलत ह, तेमा तो कायम रही जा। ये हाल है हमर छत्तीसगढ़ के। अब जितवाए हो, तो भोगा अब। मैं तो वोट नहीं दे हूँ दादा, मैं कांग्रेस ला वोट दे रहे हूँ, भोगा अब। जब तुम हिंदू मुसलमान म मरहा ना, देख लो, पूरा भारत मरत हे हिंदू मुसलमान म। कोनो काल के हमर छत्तीसगढ़ ह छूट गे, तेनो म हिंदू मुसलमान आ गे। अरे, हिंदू मुसलमान करे से कुछ नहीं होवय, कोई खत्म नहीं है। ये बेवकूफ़ बनाए के, ये राजनीतिक आदमी मन के बेवकूफ़ बनाए के जरिया है। छत्तीसगढ़ ला भी बेड़ागत कर दे तुमन ह। अब भुगतव, जंगल कटत हे, आदिवासी मन ह जितवाए त रहे हव, भुगतव अब। चलो, जनता ह तो बेवकूफ़ बन गे, लेकिन ये का हे? माँ के नाम में राजनीति, अउ ओमा भी कायम नहीं रहिस हे आदमी ह। शरम ल भी शरम आ जावय, हद कर दिस भाई। अब का होही छत्तीसगढ़ के, भगवान भरोसा, राम भरोसा। अउ करो मंदिर मस्जिद के रक्षा, अउ हिंदू मुसलमान में पड़ा। जो राज्य ही में पड़े रही, वो राज्य कभी विकास नहीं कर सके। के डर के माहौल चुनाव के समय करो जंगल, अउ ये हाल रही तो बस्तर के जंगल घलो कटही, सरगुजा मन के जंगल कटही। नहीं तो आँखी खोल लेवा, कोई मंदिर मस्जिद खतरा में नहीं है, कोई हिंदू मुसलमान खतरा में नहीं है, बेवकूफ़ बनाए जात हे। अच्छा लगे तो वीडियो जरूर शेयर कर दहा, छत्तीसगढ़ ला बचाए बर, छत्तीसगढ़ महतारी बर। धन्यवाद वीडियो देखे बर। जय छत्तीसगढ़, जय भारत।